प्रणाम काका। खुश रहो। डबले बनाओ ना। तू आप समाचार हो गई कल देवराई सवराई के मोहन के देबे ना कहियो। आज देबो नु हम कोनो ढेर थोड़े खाई ले, कनी मिल के खाई ले। तू सफा आदत समाचार बड़ा की मर्जी बेटा गोधन भगवान कौन है? हैं गोधन देवता कौन है? आज तक जानबे ना कइलो। बोलाई के मुंह से कूटत रहले कनी कौन देवता हूं मैं? पहले खूब गीत गइली हतो, यही कुटली हतो। कौन देवता हूं हो? इहे नु देवता तारा ऐसन लोग के बेड़ा पार करलन। माने माने ना बुझाए बताब नु। देखो बियाह शादी ना होखेला। हां वही ना देखो को माने जानकारी खातिर केहू पूछी तो बताए ना। हां तो जेकर बियाह शादी ना होखेला हां जाके उधर 10 बेर साष्टांग दंडवत करेला। अच्छा और ओकर बाद 5 बेर एने से ठानी या 5 बेर फिर उल्टा ओने से ठानी। ओ तो बियाह हो जाला का? हां मान लो जे केहू पूछी तो ओकरा के बतावल जाई। तो बाद में दियो खोन तनी बात तनी हमें वो काम बा हम तनी तो कॉल तनी कब आओ तनी। सुनो ना अरे आओ तनी पूजवा करे जात रहा का? हम काहे पूजा कर हम बियाह खातिर कोनो कोइल बनी ना तो नियमो जान जा पूरा। हो बता दो मान लो जे केहू के बतावे के पड़ी तो। हां तो का नियमो है पूरा? नियमो आगे बीच में केहू टोके के ना चाही करत में। आ ना तो टोकी नु तो फिर ओके शुरू से करे के पड़ी। हो तो जेकरा पहले को ओकरा के बता दी। हां तू चल तनी काम बा हम। ना ना जा एकदम जल्दी जाके करबे करी हो। ना ना उस ये अर्थ में तो माटी लग जाई। अच्छा ऊपर ऊपर कॉल तनी 2 3 तेरे से भैया ये क्या करतन? अरे कठे पर छूले मुद्दे पे जा। कल पूछनी है तो खिसियातन। चल ले लबर यहां जौने आओगे तौने घबरा देता रे। अच्छा कोनो बात ना। ये गोधन भगवान 1 2 3 4 5 6 7 क्या करत नहीं वाली ना देखत रहनी हो ये कहां कौन सी सजावल बा। तो मैंने सूत के देखत नहीं। नजदीक से देखे खातिर। और रउआ कहां है तनी? गेहूं कटवाई जात रही गेहूं ए सीजन में आ जाई तब कटवाई ना तो लेके भाग जाइए सन। ठीक बा ठीक बा दाई पूरा जल्दी अपन कटवाई। कटवाई हम चलनी। हां एगो कोनो हम ही बनी इनको हुए हाल बा। अब की परी गोधन भगवान पूरा करा दो। हां हाला ते का बेचैन बारे रे? पहले हमार भइबे ना कली बेचैन बारे। पहले हमार जुगाड़ लागे दो। 1 2 3 4 5 6 7 8 9 ई करी सी भैया ई का क्या? विधि करता नहीं। तनी के जाने के बा? हां जाने के बाद तबे न पूछते हैं सब। ई कौन विधि होता? तो एक काम कर लो। एक जना तनी खड़ा हो जा हे जी। हां एक जना खड़ा हो जा हे जी। आ जब पूरा विधि कर लेम तब हम बताएम जी काहे खेती करत है। बताइम नु पाक्का तहार क्रिया। हमार क्रिया। हां ठीक बा जतर लोगन। हां एक जना हे जी एक जना हे जी खड़ा हां क्योंकि आवे मत दिया लोगन। ठीक बा? ए बाबू ठीक बा नु? ठीक बा केहू आवे के ना चाहिए भाई। बहुत जरूरी काम होता। जीवन के सवाल बा। हे गोधन भगवान जय हो। 1 2 3 4 5 6 7 8 9 एरिस भैया संदी खनिया में से महाराज चले बनाते हैं थोड़ा करम चले खनी बनाए हम हाथ खनिया दी। हां खनी का भाई का बताई यार। साला एगो तो एक गांव में बियाह काटेला बड़े से साला 100 गो बियाह काटे तरह सन। एगो बियाह खातिर टोटरम करे नहीं हो। काची टोटरम होता है? अरे बियाह खातिर टोटरम होता यार। टोटरम करे नहीं हो। साला जो करता है तो कहने के टोक देता। हाँ भाई तो ये गांव में रहला पर हमार बियाह में
तो ना हो ए सरकार रउआ बियाह कराए चाहे मत कराए हमार लाज पछौनी बाहर मत कराए चलो तनी ये दादा प्रणाम ए गोधन बाबा कम से कम 30 गो मार देले बनी भले लाइन से नहीं खे भइल लेकिन 30 गो मरनी हनु हम बियाह करा दे ए सूर्य भगवान रउआ साक्षी बानी देख ले चली चली अगला जन्म में होई हालाई ई गांव रहे लायक बा गांव रहे लायक बा काहे किसी एल बनी अरे मर्दे का कहले बा बियाह ए गांव में काट देते सन हम गइनी है एगो टोटरम करे ये जल्दी बियाह हो जाई आज गोधन कुटाइल बा हां तो टोटरम करे गइनी तो जॉब करत है तो हुमे आके टोक देता रे सन बियाह नहीं करता होके दे ना तो महा चकोरा बाय महा चकोरा बाड़े सन का करी हमरा बुझाते नहीं खे कि केंगा हमर बियाह होई अब दो तीन महीना नौकरी करे के पड़ी तब जाके तोरा बियाह होई नौकरी करी का हां गोपालगंज 2-3 महीना नौकरी करे तो बियाह हो जाई 2-3 महीना नौकरी करिए ना वाह भाई सही राय देला हां अब चल तनी तब नौकरी करे हां बियाह करा दे बनू हम बियाह करा दे ओके एकदम ओके बा ओके पक्का बा चलो